जेठ जी। के बोली? जेठ जी। तेरी बाहण का, तो जेठ के भी जी लाग गया भाई। अरे जीजा लगाना छोड़, इंद्रप्रस्थ के महल में मुझे दावत पे बुलाया, ऐसा जादुई महल बनाया, जहां सूखा दिखाई देता वहां पानी, जहां पानी दिखता वहां सूखा, जहां दीवार वो दरवाजा, जहां दरवाजा वो दीवार। मैं जरा सा भ्रमित क्या हो गया, सूखी जगह देख के पैर रख दिया, पानी में रपट के गिर गया। ऊपर अटारी पे नहा धो के बाल सुखा री, our new बोली, देखो दासी बांदी, देखो अंधों के तो अंधे पैदा होते हैं। आज देख, इस घूंघट को हटा, तेरी इस हंसी का सबक सिखाना है। अरे जेठ जी, आप तो उस दिन की बात का बुरा मान गए, बस इतनी सी छोटी सी बात के लिए बुलाया जरा आपने? घूंघट हटा के बात कर, कभी कोई और आ गई हो। जेठ जी। हाँ। आज आपने अपने घर की आन बान शान, अपनी घर की बहू को आज आपने इस भरी सभा में बुलाया है, ऐसी कौन सी बात आ गई जेठ जी? आन बान शान मेरे घर में सुरक्षित है, तू आन बान शान नहीं, तू तो बिरने की चीज है। अरे कैंची की तरह जुबान चलती है, आज बोल के दिखा। और देख, मैं तो अंधे का अंधा हूँ, मेरी सभा भी अंधी है। घूंघट हटा ले, तन्ने कौन देखेगा? अच्छा। हाँ, हम तो अंधे हैं। आपको लगता है ये पर्दा रास नहीं आ रहा? तू ही आंख वाली, हटा दे ना। तो ले जेठ जी, ठा दिया, आजा कर ले दो दो हाथ। हाँ जी। आज मैंने तू दावत खाने के लिए नहीं बुलवाई। तो क्या करने के लिए बुलाई? आज तुझे सजा दूंगा, मजा चखाऊंगा। अच्छा। हाँ। किस बात की सजा? जो तूने मुझे अंधा कहा अर मेरे बाप को अंधा कह के उसका मजाक उड़ाया। अरे जेठ जी, उस दिन तो मैंने आपके साथ में थोड़ी सी मजाक की थी। क्यों, कहते हैं सास बहू की गेल कदी कदी मजाक हो जाती है। सास बहू के साथ? मैं तेरी सासू लागूं? अजी तेरी नहीं। बहू हूँ मैं। अजी जेठ जी हो आप तो। फिर जेठ गैल कौन मजाक करे है? अजी। तेरा देवर लागूं, तेरा जीजा लागूं हूँ मैं। कोई बात नहीं, चलो भूल जाओ उस बात को। नहीं भूलूंगा। अरे भूल जा। सजा दूंगा। अरे भूल जा मेरे। दो सजा दिए, दो। और जा, मेरे भाइयों की घरवाली है, दो में तै एक मंजूर कर ले, माफ कर दी। जेठ जी। हाँ। आप ये क्या कह रहे हैं? तेरी सजा सुन। कौन कौन सी सजा? पहली सजा ये है कि तू भरी सभा के बीच, मेरा भाई दुशासन तुझे निवस्त्र नग्न करेगा और मेरी बाईं जांघ पै आके बैठ। जेठ जी, आपको पता है आप क्या कह रहे हैं? के पता है मुझे, मैं आप अपने घर की आन बान शान को आप अपनी इस पतली सी जांघ पे बैठाना चाहते हैं? जेठ जी, आप अपनी ये जांघ बचा करके रखिए, कभी ऐसा ना हो कि ये दो कदम भी चलने के काम ना रहे। ठीक है, तो संभाल ली, छोड़ इस सजा ने फिर, जब ऐसी बात है तो। तेरी दूसरी सजा ये है। क्या? ये मेरे सारे भाई न्यू कहते तू नाचती बहुत जोर का है। अच्छा। मेरी सभा में दो ठुमके मार नीचे उतर के। नहीं जेठ जी। हम वाह वाह करेंगे ना और तुझे माफ कर देंगे। नहीं जेठ जी, ये नहीं हो सकता। नाच दे। ना। दो ठुमके मार के चली जा। बिल्कुल नहीं जेठ जी। नाचना होगा। मेरा नाम द्रौपदी है जेठ जी। मेरा नाम दुर्योधन है। मैं नहीं नाचूंगी। मेरा नाम दुर्योधन, तन्ने करके छोड़ूं बारे बाट। अच्छा। मन्ने अंधे का अंधा कहेगी, दिल्ली में लगा के हाट। हाँ। आगे ने मत बोए पापण, एक बार पिछला बोया लीजे काट। अच्छा। नाच। नहीं नाचूंगी। नाचना होगा। नहीं नाचूंगी। अरे तेरी तो माँ भी नाचेगी। बजा के ला भाई, बजा के ला। ओ पांचाली। क्या? अठे नाच के दिखाइए रे। अठे? अइयां? अरे माजरी में नाच। अच्छा। हाँ। तो मेरी बात भी सुन ले। कहिए। हो दुर्योधन बेईमान। कौन है बेईमान? और दुर्योधन बेईमान, अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए। पांचाली नाच के दिखाइए रे, पांचाली नाच के दिखाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, आइए। पाणी कोन्या। अच्छा। आड़ै आ। बस एक बात बताणा चाहूँ, अपणे सरपंच साहब बैठे हैं, इनकी घरवाली को गाम में सरपंचनी कहेंगे, नहीं कहेंगे? कोई डॉक्टर हो गाम में, उसकी घरवाली नै चाहे कुछ ना आता हो, पर उन डॉक्टरनी सुणिए यो काम सै। अच्छा। उसी प्रकार एक राजा की घरवाली राणी और एक दास की घरवाली दासी। तेरे पांचों पति हमारे दास, तू उनकी घरवाली, तू के बणगी? दासी। अच्छा। एक दास को चाहिए वो मालिक का सारा हुक्म बजावे रे। अरे ओस का पानी दिखे, ओस का पानी दुर्योधन ना काम प्यास में आवे रे। अरे तेरी इमदादी कौन करे, तू किस पे निगाह जमावे रे? मेरे पांचों पांडु, मेरे पांचों पांडव, मेरे पांचों पांडव जिंदा बैठे, मत दुर्योधन घबरावे रे। मेरे पांचों पांडव जिंदे बैठे, मत दुर्योधन घबरावे रे। तू दासी होके, अच्छा। दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। दासी होके मत ना जुबां लड़ाइए रे। और दुर्योधन हैवान, दुर्योधन भगवान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए तू। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। नाचने में के दिक्कत है? अच्छा। हाँ। दिक्कत? अरे, प्रॉब्लम क्या है, दिक्कत क्या है? न्यू पूछिए कि दिक्कत क्या नहीं है। ये फालतू की बात नहीं, दिक्कत क्या है? मैं नहीं नाच सकती। क्यों नहीं नाच सकती? क्योंकि आज इस भरी सभा में सभी मुझसे बड़े बैठे हैं, बड़े बुजुर्ग बैठे हैं। फिर? मैं इनके सामने नाचती हुई अच्छी नहीं लगती। क्या दिक्कत है? क्योंकि मैं इस घर की बहू हूँ। अच्छा। हाँ। इब नहीं है, इब तू दासी है। और बड़ों के सामने नाचने में क्या तुझे शर्म आ रही है? हाँ, बिल्कुल। तुझे शर्म भी करने की जरूरत नहीं है। क्यों? कितने पति है तेरे? पांच। पांच। हमारे हिंदू धर्म में एक पति की एक पत्नी होती है। अगर कोई औरत एक पति को छोड़ के पर पुरुष का सपने में भी स्मरण करे, उसको समाज एक वेश्या का दर्जा देता है। और तेरे तो पांच पांच खसम है, अगर मैं तन्ने वेश्या भी कह दूं, के बड्डी बात सै? जेठ जी। हाँ। आपको नहीं पता आप ये क्या बोल रहे हैं। सही बोल रहा हूँ। आपने जेठ जी नींव नास की धर दी। समाचार मत सुनावे। अच्छा। शर्म आ रही हो तो मन्ने बता, तेरी शर्म काढूं। शर्म आ रही है। तू पांच पांच के संग में रह। अच्छा। वेश्या नाम ते क्यों चिढ़गी? तू वेश्या कह के, तू वेश्या कह के मुझे नचावे, नींव नाश की यो धरगी। तर तर जीभ चले तेरी, तर तर जीभ चले तेरी, जहरीली नागण बरगी। तू इज्जत मान भावना जाणे, तेरी आत्मा यो मरगी। तू इज्जत मान भावना जाणे, मेरी आत्मा यो मरगी। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। बैठ जांग पे दासी दिल बहलाइए रे। अरे दुर्योधन हैवान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए तू। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। कभी रे, कभी तू। लाला राम जी जो सबको पानी पिला रहे हैं, वाटर सप्लाई वाले, वो 100 रुपए का इनाम देते हैं। बहुत बहुत धन्यवाद बच्चे को, धन्यवाद। मरहम लग जागा। अरे मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। ओ मेरे नाचने से दुर्योधन काल सोवता जग जागा। आज तेरी ओड़ जो भी बोले, ओ सूली ऊपर टंग जागा। तू कैरों कुल का, तू कैरों कुल का नाश करे, काल तने यो ठग जागा। तू कैरों कुल का नाश करे, यो अहंकार तेरा झड़ जागा। मार ले ठुमका। कैसे? चल मार ले ठुमका। एक मिनट, एक मिनट जी। अरे मेरे ते बढ़िया ठुमके तो यू ही लगा रहा है। तन्ने सिखा रहा हूँ मैं। है ना? ना, ना, कैसे, कैसे मारियो? मैं तो नहीं मारता अब। अरे मार दो जेठ जी। एक बार ही मारा करूँ मैं। मार ले ठुमका, मत ना टाइम बिताइए रे। मार ले ठुमका, मत ना टाइम बिताइए रे। अरे दुर्योधन हैवान, दुर्योधन बेईमान। अरे दुर्योधन बेईमान, होश में आइए रे। ओ पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली, नाच के दिखाइए रे। पांचाली। जी। अगर तू नहीं नाचेगी तो मजबूरन दुशासन को आदेश दूंगा, वो तेरा चीर हरण करेगा। कल को ये दुनिया समाज न्यू कहेगा, ये नहीं देखे कि तू कितने सामना करी, कदे बेटा कहे, कदे कुछ कहे। कल को न्यू कहेंगे अबला सता दी। राजी राजी कह रहा हूँ, मेरा गुस्सा खत्म हो जाएगा, तू दो ठुमके मार दे, चली जा। इतना गलत आदमी नहीं है दुर्योधन। आप थोड़ा शर्म करो जेठ जी। म्हारे शर्म। आप किसको कह रहे हो नाचने के लिए? हम तो अंधे हैं, ले मन्ने तो आंख भी मीच, तम भी मीच लो भाई। हम मार तो तू नू समझ ले, मैंने नाच लिया, आंख बंद कर ले। घुंघरू की आवाज तो कोनी आई। अच्छा, बजा दी भाई घुंघरू, नू समझ ले मैंने नाच लिया। तू पांचाली है, घुंघरू बजावे है, नाचना होगा। जेठ जी। हाँ। आपको शायद पता नहीं कि आप किसको बोल रहे हैं। अरे पांचाली, द्रौपदी। एक बात बताऊं जेठ जी? हाँ। कि कहते हैं किसी ने किसी की जुदाई को मारा, किसी ने किसी की बेवफाई को मारा, कि किसी ने किसी की जुदाई को मारा, किसी ने किसी की बेवफाई को मारा। अरे वो रावण भी बुरा आदमी नहीं था, लेकिन उसे राम की लुगाई ने मारा। जेठ जी, अब आपका नंबर है। ये पांडु भी बुरे कोनी, पर पांडु की लुगाई मारेगी। ये नार नहीं नौरंगी है, नौरंगी नहीं रसरंगी है, रसरंगी नहीं कई रंगी है। अच्छा। ये ढक ले तो पूरे कुल को ढक ले, वरना भाई नंगी की। मार दिया जाए। अच्छा। या छोड़ दिया जाए, अरे तेरे साथ क्या किया जाए, बोल तेरे साथ क्या सलूक किया जाए। अरे अपना पता मिले ना खबर यार की मिले, ऐसी सजा मिले ना किसी यार को मिले। उसको खुदा मिले, है खुदा की जिसे तलाश, मुझको तो एक झलक मेरे दिलदार की मिले। ये दुनिया, ये महफिल मेरे काम की नहीं, मेरे काम की नहीं। तेरे पांचों पति, पांचों पति हारे बैठे, क्यों उनकी तरफ लगावे रे? ये जितने आज चुप बैठे, कल तेरा काल बन आवे रे। अरे के औकात, ए के औकात, के औकात तेरी तिरिया, तू हम ते जुबां लड़ावे रे। याही भूल दिख, याही भूल मत करिए, हमें जन्म जगत मिटावे रे। याही भूल मत करिए, हमें जन्म जगत मिटावे रे। गौतम भाटी। झुकाइए रे। अमित चौधरी गुणिया को शीश झुकाइए रे। अरे दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान, दुर्योधन बेईमान होश में आइए रे। जिंदगी इम्तिहान लेती है। जिंदगी इम्तिहान लेती है। आशिकों की जान, दोस्तों की जान।